नमस्कार बंधु मैंने आपण मानक स्वागत मोर ये चैनल को। बंधु मैंने आज यही वीडियो रे आमे आपण को कहबो मंगलवार दिन राति रे करा जाउथबा एक छोट एवं विशेष उपाय संपर्क रे। जेउ उपाय को जदि आपण थरुटिए भी करि देउछंती ताहेले आपणकर शत्रु बाधा आपणक ठारु दूरेई जिवो। आपणकर शत्रु माने आपणकर केबे भी कोनोसी प्रकार हानि बा क्षति करि परिबे नाही। नजर दोष घरे खराब शक्ति और अजाणतरे आसुथिबा बाधा गुड़िक सबू दूर हेबाकु लागिबो। तो यही वीडियो रे मु आपनक लुण और लंका को नहीं करी मंगलवार दिन करा जाउथिबा एक गुप्त एवं शक्तिशाली उपाय संपर्क रे कहिबी, जहा आपनक केही भी आगरु कहि नथिबे। तो यही वीडियो रे मु आपनक कहिबी आपण एही उपाय को किपरि करिवे। एही उपाय को करिबा पई आपनक केउ सामग्री गुड़िकर आवश्यकता पड़िबो एवं कौन सबू सावधानता आपण पालन करेंगे ताहा सबू मु आपनकु एही वीडियो रे कहिबी। सेथिपई वीडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। आउ जदि आपणक जीवन रे शत्रु बाधा एवं जदि कौनसी शत्रु आपणकर किछि क्षति करने को चाहूँगी बा आपणकर नजर दोष घरे खराब शक्ति एवं अजाणतरे केते गुड़िए बाधा आसुछि आपणक जीवन रे, ताहेले एही वीडियोटी को आपण अवश्य रूप से भल भाव देखंतु। यह सहित यही उपायटी को पालन करंतु। आ जदि आपणकर यही सब आपणक जीवन में चलुछि ताहेले कमेंट बॉक्स रे हाँ बोली अवश्य रूप से लिखंतु। आउ वीडियोटी को गोटे लाइक करी तले कमेंट बॉक्स रे जय बजरंगबली बोली अवश्य लिखंतु। वीडियोटी को अन्य मानक साथी शेयर निश्चय रूप से करंतु। चैनल टी नुआ थिले चैनल टी को सब्सक्राइब करी पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को मध्य प्रेस करि दियंतु। तेबे बंधु माने आमर हिंदू धर्म रे मंगलवार को अत्यंत शक्तिशाली और पवित्र दिन बोली माना जाइथाए। एही दिन भगवान हनुमान को समर्पित होइथाए। माना जाए जो व्यक्ति भक्ति भाव रे मंगलवार दिन प्रभु हनुमान महाराजंकर पूजा करती तांको जीवनरु भय बाधा शत्रु एवं नेगेटिव शक्ति गुड़िक सबू दूर हो जाइथाए। आज मु आपनकु एही वीडियो रे कहिबी लुण और लंकार गोटे एपरी अद्भुत उपाय विषय रे। यही उपाय को अनेक लोक गुप्त भाव में करती। विश्वास करा जाए जे यह घरर खराब शक्ति को दूर करे, नजर दोष कम करे और शत्रुंकर खराब चिंतारू रक्षा करे। बंधु माने आजिकालीर समय रे सबुठारु बड़ समस्या हेउछि शत्रु बाधा। समस्तिंकर एही शत्रु बाधा बढ़ी गलानी। केही केही आपणकर उन्नति देखि खुशी हेउथांती तो आउ केही केही आपणकर उन्नति देखि दुखी होइथांती। केतेबेले आमे भाबुथाउ जे सबुकिछि ठीक चलुथिले मध्य किंतु हठात काम बिगड़ी जाए, घरे झगड़ा बढ़ी जाए, मनरे चिंता और भय आसी जाए। किछि लोक एहाकु नजर दोष बा नेगेटिव एनर्जी बोली मानि नियंती। सेथिपई पुराना समयरु किछि छोट छोट उपाय करा जाउथला जहा मन को शांति और आत्मविश्वास प्रदान करुथला। एही उपाय रे लुण और लंकार विशेष महत्व अच्छी। लुण को शुद्धतार प्रतीक बोली माना जाए। घरर नेगेटिव एनर्जी को कमाइबा पई अनेक जगार लुण व्यवहार करा जाए। आउ लंका एवं लुण को माने लाल लंका नजर दोष दूर करिवार प्रतीक भाव में माना जाए। सेथिपई एही दुईटी जिनिस को एका साथी रे नहीं एही उपाय को आपण करिवे। एबे जानंतु एही उपाय को केमिति करिवे। मंगलवार दिन सकाळे स्नान करी सफा कपड़ा पिंधंतु। संभव हेले भगवान हनुमान सामने गोटे दीप जलांतु और हं हनुमते नमः ओं हं हनुमते नमः एही मंत्र को 11 थर जप करंतु। एहा करिवा परे संध्या बा रात्रि समय रे एही उपाय करंतु। प्रथमे गोटे मुठी लुण नियंतु। एबे 7टी सुखिला लाल लंका नियंतु। एही दुईटी को गोटे कला रंगर कपड़ा रे रखी छोट पुटुळीटिए बांधंतु। एबे सही पुटुळी को निज मुंड उपरु 7 थर घुराई आणंतु। एहा करुथिबा समय रे मनरे भगवान हनुमानंकर नाम नियंतु और प्रार्थना करंतु जे आपणक जीवनरु समस्त नेगेटिव शक्ति और शत्रु बाधा दूर हो जाऊ। अनेक लोक माने एही समय रे जय बजरंगबली उच्चारण मध्य करितांती। माना जाए जे भक्ति भाव रे करा जाइथिबा प्रार्थना मन को सकारात्मक शक्ति देइथाए। तापरे सही पुटुळी को घरर बाहर कौनसी चौमुखी बा निर्जन स्थान रे जोंठारे कौनसी लोक जीवे नाही सही भली स्थान रे आपण रखी आसंतु। किंतु गोटे कथा सब बेले मन रखंतु, आपण एही पुटुळीटी को रखी फेरिबा समय रे पछ को बुली करी ताहाकू देखिबे नाही। पुराना मान्यता अनुसार यह करने द्वारा नेगेटिव एनर्जी पछरे रही जाए और घर को प्रवेश करि पारे नाही।
ବନ୍ଧୁମାନେ ଏଠାରେ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, କୌଣସି ଉପାୟକୁ ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ ଭାବରେ ନୁହନ୍ତି, ମାନେ କୌଣସି ଉପାୟକୁ ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ ଭାବରେ ନ ନେଇ ବରଂ ଭକ୍ତି ଓ ସକାରାତ୍ମକ ଚିନ୍ତାଧାରା ସହିତ କରିବା ଉଚିତ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ମନରେ ଭୟ ଥାଏ ତେବେ ଏପରି ଉପାୟ ଆପଣଙ୍କୁ ମାନସିକ ଭାବରେ ଶକ୍ତି ଦେଇଥାଏ। ଅନେକ ଲୋକ କୁହନ୍ତି ଯେ ଏହି ଉପାୟ କରିବା ପରେ ତାଙ୍କ ଘରର ପରିବେଶ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯାଇଛି। ତେଣୁ ଘରର ଅଶାନ୍ତି କମ୍ କରିବା ପାଇଁ, ମନରେ ଭୟକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ, ଘରେ ଏବଂ କାମ ଗୁଡ଼ିକରେ ବାଧା କମ୍ କରିବା ପାଇଁ ଏହି ଉପାୟକୁ ଅବଶ୍ୟ ରୂପରେ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଯେ ଆପଣ କାହା ବିଷୟରେ ଅଧିକ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ବା କାମରେ ବାରମ୍ବାର ଆପଣଙ୍କର ବାଧା ଆସୁଛି, ତେବେ ଏହି ଉପାୟକୁ ଭକ୍ତିର ସହିତ କରନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଏହି ସବୁ କିଛି ଦୂର ହୋଇଯିବ। ଏହା ସହିତ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, କୌଣସି ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କୁ ସେତେବେଳେ କ୍ଷତି ପହଞ୍ଚାଇ ପାରିବେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ମନ ଶକ୍ତିଶାଳୀ ନଥିବ। ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣ ନିଜର ମନକୁ ଶକ୍ତିଶାଳୀ ରଖନ୍ତୁ। ଭଲ କର୍ମ, ସତ୍ୟ ଓ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଶକ୍ତି ଅଟେ। ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ହନୁମାନ ଚାଳିଶା ପାଠ କରିବା ମଧ୍ୟ ବହୁତ ଶୁଭ ମାନାଯାଏ। ଯଦି ସମ୍ଭବ ହୁଏ ଏହି ଉପାୟ କରିବା ପୂର୍ବରୁ ଏବଂ କରିବା ପରେ ହନୁମାନ ଚାଳିଶା ପଢ଼ନ୍ତୁ। ମନକୁ ଶାନ୍ତି ମିଳିବ ଓ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ବଢ଼ିବ। କିଛି ଲୋକ ମଙ୍ଗଳବାର ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କୁ ଲୁଣ ବା ଖାଦ୍ୟ ମଧ୍ୟ ଦାନ କରନ୍ତି। ଦାନ କରିବାକୁ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମରେ ବହୁତ ପୁଣ୍ୟର କାମ ବୋଲି ମାନାଯାଏ ଯେ ଦାନ କଲେ ଘରର ନେଗେଟିଭ୍ ଶକ୍ତି କମ୍ ହୋଇଥାଏ ଓ ସକାରାତ୍ମକତା ବଢ଼ିଥାଏ। ଆଜିକାଲି ଅନେକ ଲୋକ ଚିନ୍ତା, ଭୟ ଓ ମାନସିକ ଚାପରେ ରହୁଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଏପରି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଉପାୟ ମନରୁ କାଢ଼ି ସାରିଲେଣି। ତ ଆପଣ ଏହି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଉପାୟ ଗୁଡ଼ିକୁ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ମନକୁ ଏହା ଶାନ୍ତି ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖନ୍ତୁ, କାହାର ଖରାପ କାମନା କେବେ ବି କରିବେ ନାହିଁ। ସବୁବେଳେ ଭଲ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, କାରଣ ଯେଉଁ ମନରେ ଭଲ ପାଇବା ଓ ସତ୍ୟ ଥାଏ ସେଥିରେ ଖରାପ ଶକ୍ତି ଅଧିକ ସମୟ ରହିପାରେ ନାହିଁ। ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କୁ ସଙ୍କଟ ମୋଚନ ବୋଲି କୁହାଯାଏ। ମାନାଯାଏ ଯେ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ସଠିକ୍ ମନରେ ତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରନ୍ତି, ତାଙ୍କ ଜୀବନର ବଡ଼ରୁ ବଡ଼ ସଙ୍କଟ ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଯାଏ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଘରେ ସକାରାତ୍ମକ ପରିବେଶ ରଖନ୍ତୁ ଓ ନିଜର କର୍ମକୁ ଭଲ ରଖନ୍ତୁ। ତାହେଲେ କୌଣସି ବି ନେଗେଟିଭ୍ ଶକ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଦୁର୍ବଳ କରିପାରିବ ନାହିଁ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ଏହି ଉପାୟକୁ କରନ୍ତି ତେବେ ଭକ୍ତି ଓ ବିଶ୍ୱାସର ସହିତ କରନ୍ତୁ, କାରଣ ବିଶ୍ୱାସ ହିଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଶକ୍ତି ହୋଇଥାଏ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଏହା ଥିଲା ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଲୁଣ ଓ ଲଙ୍କାର ସେହି ଶକ୍ତିଶାଳୀ ଉପାୟ, ଯାହାକୁ ଅନେକ ଲୋକ ଭକ୍ତି ଓ ବିଶ୍ୱାସର ସହିତ କରିଥାନ୍ତି। ମାନାଯାଏ ଯେ ଏହି ଛୋଟ ଉପାୟ ଘରର ନେଗେଟିଭ୍ ଶକ୍ତିକୁ କମ୍ କରିଥାଏ, ନଜର ଦୋଷରୁ ରକ୍ଷା କରିଥାଏ ଓ ମନକୁ ସକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ଦେଇଥାଏ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖନ୍ତୁ, କୌଣସି ଉପାୟରୁ ବଡ଼ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଭଲ କର୍ମ, ସତ୍ୟ ଓ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ଅତୁଟ ବିଶ୍ୱାସ। ଯଦି ମନ ସଫା ଓ ଚିନ୍ତାଧାରା ସକାରାତ୍ମକ ଥାଏ ତେବେ କୌଣସି ଖରାପ ଶକ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଦୁର୍ବଳ କରିପାରିବ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କୁ ସଠିକ୍ ଭକ୍ତିର ସହିତ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ତେବେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଜୟ ବଜରଙ୍ଗବାଲି ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ କରନ୍ତୁ। ଏମିତି ଆହୁରି ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ଦେଖିବା ପାଇଁ ଆମର ଏହି ଚ୍ୟାନେଲ୍ ବାସ୍ତୁ ଟିପ୍ସ ଓଡ଼ିଆକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଜମାରୁ ବି ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଏହା ସହିତ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଏହିଭଳି ସବୁ ସମସ୍ୟା ଚାଲିଛି ତାହେଲେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ହଁ ବୋଲି ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଲେଖନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।